शनैश्चराय देवाय नीलवर्णाय धीमते भक्तानां भयहाराय कर्मबन्धविमोचिने सूर्यपुत्राय शान्ताय छायादेव्या सुताय च प्रसन्नो भव मे नित्यं सर्वदुःखनिवारक धर्ममार्गप्रदातारं न्यायपालनतत्परं भक्तवत्सलमीशानं वन्देऽहं शनैश्चरम्। नीलमेघप्रतीकाशं शान्तमूर्तिं दयानिधिं भक्ताभीष्टप्रदातारं वन्दे शनैश्चरं विभुं कर्मसाक्षिणमव्यग्रं धर्ममार्गप्रवर्तकं पापतापविनाशाय नित्यं वन्दे शनैश्चरम्। भक्तहृद्गृहनिलयं सत्यव्रतपरायणं दीनबन्धुं कृपालुं च वन्देऽहं सूर्यनन्दनं दुःखदावानलध्वंसं सुखशान्तिप्रदायकम् आयुरारोग्यसम्पत्तिं देहि मे शनिनायक दुष्कृतक्षयकर्तारं सत्कृतप्रेमवर्धनं ज्ञानदीपप्रकाशेन मामुद्धर कृपानिधे प्रसन्नवदनं देवं करुणामृतसागरं नमामि भक्तवत्सलं शनिं लोकहितं प्रभुं। ॐ शनैश्चर देवेश भक्तानुग्रहकारक मम चित्तं सदा पालय धर्मे मां नियोजय नीलाम्बरधरं शान्तं मन्दगामिनमीश्वरं सर्वपापहरं देवं वन्देऽहं शनिनायकम्। विघ्नदुःखभयच्छेत्तारं पुण्यवृद्धिविवर्धनं करुणासिन्धुमीशानं नित्यं वन्दे शनैश्चरं। श्रद्धाभक्तिसमन्वितः यः स्मरेत् त्वां दिने दिने तस्य सिद्धिर्भवेत् नित्यं त्वत्प्रसादान्न संशयः। धनं धान्यं यशकीर्तिं सद्बुद्धिं च प्रयच्छ मे भक्तिं मे हृदि संस्थाप्य रक्ष मां सूर्यनन्दन। सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः शनिदेव प्रसादेन लोकाः सन्तु निराकुलाः।
कर्मबन्धविमोचिने सूर्यपुत्राय शान्ताय छायादेव्या सुताय च प्रसन्नो भव मे नित्यं सर्वदुःखनिवारक धर्ममार्गप्रदातारं न्यायपालनतत्परं भक्तवत्सलमीशानं वन्देऽहं शनैश्चरम् नीलमेघप्रतीकाशं शान्तमूर्तिं दयानिधिं भक्ताभीष्टप्रदातारं वन्दे शनैश्चरं विभुं कर्मसाक्षिणमव्यग्रं धर्ममार्गप्रवर्तकं पापतापविनाशाय नित्यं वन्दे शनैश्चरम् भक्तहृद्गृहनिलयं सत्यव्रतपरायणं दीनबन्धुं कृपालुं च वन्देऽहं सूर्यनन्दनं दुःखदावानलध्वंसं सुखशान्तिप्रदायकम् आयुरारोग्यसम्पत्तिं देहि मे शनिनायक दुष्कृतक्षयकर्तारं सत्कृतप्रेमवर्धनं ज्ञानदीपप्रकाशेन मामुद्धर कृपानिधे प्रसन्नवदनं देवं करुणामृतसागरं नमामि भक्तवत्सलं शनिं लोकहितं प्रभुम् ॐ शनैश्चर देवेश भक्तानुग्रहकारक मम चित्तं सदा पालय धर्मे मां नियोजय नीलाम्बरधरं शान्तं मन्दगामिनमीश्वरं सर्वपापहरं देवं वन्देऽहं शनिनायकम् विघ्नदुःखभयच्छेत्तारं पुण्यवृद्धिविवर्धनं करुणासिन्धुमीशानं नित्यं वन्दे शनैश्चरं श्रद्धाभक्तिसमन्वितः यः स्मरेत् त्वां दिने दिने तस्य सिद्धिर्भवेत् नित्यं त्वत्प्रसादान्न संशयः धनं धान्यं यशकीर्तिं सद्बुद्धिं च प्रयच्छ मे भक्तिं मे हृदि संस्थाप्य रक्ष मां सूर्यनन्दन सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः शनिदेवप्रसादेन लोकाः सन्तु निराकुलाः ॐ नमः शनैश्चराय देवाय नीलवर्णाय धीमते भक्तानां भयहाराय कर्मबन्धविमोचिने सूर्यपुत्राय
नीलमेघप्रतीकाशं शान्तमूर्तिं दयानिधिं भक्ताभीष्टप्रदातारं वन्दे शनैश्चरं विभुं कर्मसाक्षिणमव्यग्रं धर्ममार्गप्रवर्तकं पापतापविनाशाय नित्यं वन्दे शनैश्चरम् भक्तहृद्गृहनिलयं सत्यव्रतपरायणं दीनबन्धुं कृपालुं च वन्देऽहं सूर्यनन्दनं दुःखदावानलध्वंसं सुखशान्तिप्रदायकम् आयुरारोग्यसम्पत्तिं देहि मे शनिनायक दुष्कृतक्षयकर्तारं सत्कृतप्रेमवर्धनं ज्ञानदीपप्रकाशेन मामुद्धर कृपानिधे प्रसन्नवदनं देवं करुणामृतसागरं नमामि भक्तवत्सलं शनिं लोकहितं प्रभुं ॐ शनैश्चर देवेश भक्तानुग्रहकारक मम चित्तं सदा पालय धर्मे मां नियोजय नीलाम्बरधरं शान्तं मन्दगामिनमीश्वरं सर्वपापहरं देवं वन्देऽहं शनिनायकम् विघ्नदुःखभयच्छेत्तारं पुण्यवृद्धिविवर्धनं करुणासिन्धुमीशानं नित्यं वन्दे शनैश्चरं श्रद्धाभक्तिसमन्वितः यः स्मरेत् त्वां दिने दिने तस्य सिद्धिर्भवेत् नित्यं त्वत्प्रसादान्न संशयः धनं धान्यं यशकीर्तिं सद्बुद्धिं च प्रयच्छ मे भक्तिं मे हृदि संस्थाप्य रक्ष मां सूर्यनन्दन सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः शनिदेवप्रसादेन लोकाः सन्तु निराकुलाः। ॐ नमः शनैश्चराय देवाय नीलवर्णाय धीमते भक्तानां भयहाराय कर्मबन्धविमोचिने सूर्यपुत्राय शान्ताय छायादेव्या सुताय च प्रसन्नो भव मे नित्यं सर्वदुःखनिवारक धर्ममार्गप्रदाता
भक्ताभीष्टप्रदातारं वन्दे शनैश्चरं विभुं कर्मसाक्षिणमव्यग्रं धर्ममार्गप्रवर्तकं पापतापविनाशाय नित्यं वन्दे शनैश्चरम् भक्तहृद्गृहनिलयं सत्यव्रतपरायणं दीनबन्धुं कृपालुं च वन्देऽहं सूर्यनन्दनं दुःखदावानलध्वंसं सुखशान्तिप्रदायकम् आयुरारोग्यसम्पत्तिं देहि मे शनिनायक दुष्कृतक्षयकर्तारं सत्कृतप्रेमवर्धनं ज्ञानदीपप्रकाशेन मामुद्धर कृपानिधे प्रसन्नवदनं देवं करुणामृतसागरं नमामि भक्तवत्सलं शनिं लोकहितं प्रभुं ॐ शनैश्चर देवेश भक्तानुग्रहकारक मम चित्तं सदा पालय धर्मे मां नियोजय नीलाम्बरधरं शान्तं मन्दगामिनमीश्वरं सर्वपापहरं देवं वन्देऽहं शनिनायकम् विघ्नदुःखभयच्छेत्तारं पुण्यवृद्धिविवर्धनं करुणासिन्धुमीशानं नित्यं वन्दे शनैश्चरं श्रद्धाभक्तिसमन्वितः यः स्मरेत् त्वां दिने दिने तस्य सिद्धिर्भवेत् नित्यं त्वत्प्रसादान्न संशयः धनं धान्यं यशकीर्तिं सद्बुद्धिं च प्रयच्छ मे भक्तिं मे हृदि संस्थाप्य रक्ष मां सूर्यनन्दन सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः शनिदेवप्रसादेन लोकाः सन्तु निराकुलाः ॐ नमः शनैश्चराय देवाय नीलवर्णाय धीमते भक्तानां भयहाराय कर्मबन्धविमोचिने सूर्यपुत्राय शान्ताय छायादेव्या सुताय च प्रसन्नो भव मे नित्यं सर्वदुःखनिवारक धर्ममार्गप्रदातारं न्यायपालनतत्परं भक्तवत्सलमीशानं वन्देऽहं शनैश्चरम्
भक्तानुग्रहकारक मम चित्तं सदा पालय धर्मे मां नियोजय नीलाम्बरधरं शान्तं मन्दगामिनमीश्वरं सर्वपापहरं देवं वन्देऽहं शनिनायकम् विघ्नदुःखभयच्छेत्तारं पुण्यवृद्धिविवर्धनं करुणासिन्धुमीशानं नित्यं वन्दे शनैश्चरं श्रद्धाभक्तिसमन्वितः यः स्मरेत् त्वां दिने दिने तस्य सिद्धिर्भवेत् नित्यं त्वत्प्रसादान्न संशयः धनं धान्यं यशकीर्तिं सद्बुद्धिं च प्रयच्छ मे भक्तिं मे हृदि संस्थाप्य रक्ष मां सूर्यनन्दन सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः शनिदेव प्रसादेन लोकाः सन्तु निराकुलाः ॐ नमः शनैश्चराय देवाय नीलवर्णाय धीमते भक्तानां भयहाराय कर्मबन्धविमोचिने सूर्यपुत्राय शान्ताय छायादेव्या सुताय च प्रसन्नो भव मे नित्यं सर्वदुःखनिवारक धर्ममार्गप्रदातारं न्यायपालनतत्परं भक्तवत्सलमीशानं वन्देऽहं शनैश्चरम् नीलमेघप्रतीकाशं शान्तमूर्तिं दयानिधिं भक्ताभीष्टप्रदातारं वन्दे शनैश्चरं विभुं कर्मसाक्षिणमव्यग्रं धर्ममार्गप्रवर्तकं पापतापविनाशाय नित्यं वन्दे शनैश्चरम् भक्तहृद्गृहनिलयं सत्यव्रतपरायणं दीनबन्धुं कृपालुं च वन्देऽहं सूर्यनन्दनं दुःखदावानलध्वंसं सुखशान्तिप्रदायकम् आयुरारोग्यसम्पत्तिं देहि मे शनिनायक दुष्कृतक्षयकर्तारं सत्कृतप्रेमवर्धनं ज्ञानदीपप्रकाशेन मामुद्धर कृपानिधे प्रसन्नवदनं देवं करुणामृतसागरं नमामि भक्तवत्सलं शनिं लोकहितं प्रभुं ॐ शनैश्चर देवेश भक्तानुग्रहकारक मम चित्तं सदा पालय धर्मे
दुःखभयच्छेत्तारं पुण्यवृद्धिविवर्धनं करुणासिन्धुमीशानं नित्यं वन्दे शनैश्चरम्। श्रद्धा भक्तिसमन्वितः यः स्मरेत् त्वां दिने दिने तस्य सिद्धिर्भवेत् नित्यं त्वत्प्रसादान्न संशयः। धनं धान्यं यशकीर्तिं सद्बुद्धिं च प्रयच्छ मे भक्तिं मे हृदि संस्थाप्य रक्ष मां सूर्यनन्दन। सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः शनिदेव प्रसादेन लोकाः सन्तु निराकुलाः। शनैश्चराय देवाय नीलवर्णाय धीमते भक्तानां भयहाराय कर्मबन्धविमोचिने सूर्यपुत्राय शान्ताय छायादेव्या सुताय च प्रसन्नो भव मे नित्यं सर्वदुःखनिवारक। धर्ममार्गप्रदातारं न्यायपालनतत्परं भक्तवत्सलमीशानं वन्देऽहं शनैश्चरम्। नीलमेघप्रतीकाशं शान्तमूर्तिं दयानिधिं भक्ताभीष्टप्रदातारं वन्दे शनैश्चरं विभुं। कर्मसाक्षिणमव्यग्रं धर्ममार्गप्रवर्तकं पापतापविनाशाय नित्यं वन्दे शनैश्चरम्। भक्तहृद्गृहनिलयं सत्यव्रतपरायणं दीनबन्धुं कृपालुं च वन्देऽहं सूर्यनन्दनं। दुःखदावानलध्वंसं सुखशान्तिप्रदायकम् आयुरारोग्यसम्पत्तिं देहि मे शनिनायक। दुष्कृतक्षयकर्तारं सत्कृतप्रेमवर्धनं ज्ञानदीपप्रकाशेन मामुद्धर कृपानिधे। प्रसन्नवदनं देवं करुणामृतसागरं नमामि भक्तवत्सलं शनिं लोकहितं प्रभुं। ॐ शनैश्चर देवेश भक्तानुग्रहकारक मम चित्तं सदा पालय धर्मे मां नियोजय। नीलाम्बरधरं शान्तं मन्दगामिनमीश्वरं सर्वपापहरं देवं वन्देऽहं शनिनायकम्। विघ्नदुःखभयच्छेत्तारं पुण्यवृद्धिविवर्धनं करुणासिन्धुमीशानं
श्रद्धा